ओलगदन। एन देसन उराँव, नेपाल उराँव आदिवासी जनजाति प्रतिष्ठान ही अध्यक्ष। इन्ना एन कुँड़ुख़ अर्थात उराँव भाषा ही बारे नू वर्ण निर्धारण ही बारे एकासे मंजा बअना कत्थन बआगे काला लगदन। नेपाल नू कुँड़ुख़र सुनसरी, मोरंग, झापा, इलाम, उदयपुर, बारा, पर्सा, सिरहा, महोत्तरी, कैलाली और कंचनपुर जिला नू रअनर। कुँड़ुख़र नेपाल नू झांगड़ बाचर की नेपाल आदिवासी जनजाति प्रतिष्ठान नू, प्रतिष्ठान ही ऐन 2058 अनुसार सूचीकृत मंजका रअनर। विक्रम संवत 2062-63 ही जनआंदोलन अगु कुँड़ुख़ार ही कत्था कत्थानुम सीमित रहचा। लेकिन इन्ना कुँड़ुख़ आदिवासी ही हक हित, भाषा, संस्कृति संरक्षण खतरी नेपाल उराँव आदिवासी जनजाति प्रतिष्ठान और हिमाली आदिवासी समाज काठमांडू एवं मातृभाषा केंद्र नेपाल ही सहयोग नू कुँड़ुख़ भाषा अर्थात उराँव भाषा ही भाषान परदना खतरी वर्ण निर्धारण और पुथी गुट्ठी, किताब गुट्ठी ओथरना नलख मंजकी रई। ई पुथी ओथरना ती कुँड़ुख़ार ही ई समुदाय नू भाषा संस्कृति इकला संरक्षण मा मनो। आदिवासी ही मध्य नू कुँड़ुख़ार तम्हा जगहन इजता गे ओंगोर और निंगा गे रोजगार, आर्थिक, भाषा संस्कृति नू और राजनीति क्षेत्र नू अगु काला गे ई कुँड़ुख़ भाषा, उराँव भाषा मार्गदर्शक ही रूप नू अगु काला गे ओंगो। और नेपाल नू पहिले बेर नेपाल उराँव आदिवासी जनजाति प्रतिष्ठान और मातृभाषा केंद्र नेपाल ही संयुक्त पहल नू 2077 साल माघ 18 ती 21 गूटी सुनसरी नू उराँव भाषा लेखन निर्देशिका अर्थात वर्ण निर्धारण नलख नंजकी रई। आ लगे आ संस्था प्लस हिमाली आदिवासी समाजन संस्था तरती के और एंग्हा जिया तरती के धइन बाखदन। नम्है कुँड़ुख़ भाषा नू 10 ठो स्वर वर्ण रई। अन्नेम 32 ठो व्यंजन वर्ण रई। जेना कि स्वर वर्ण नू अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ। अन्नेम व्यंजन वर्ण नू क, ख, ख, ग, घ, ङ, च, छ, ज, झ, ट, ठ, ड, ड, ढ, ढ, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, स, ह। नेपाली भाषा नू प्रयोग मंजका दुई ठो स्वर वर्ण नम्है कुँड़ुख़ भाषा नू प्रयोग मा मनी। आ स्वर वर्ण अं, अः हिके। अन्नेम व्यंजन वर्ण नू नेपाली भाषा नू प्रयोग मंजका कुँड़ुख़ नू प्रयोग मा मनु व्यंजन वर्ण गुट्ठी ञ, ड़, तालम स, मूर्धन्य स, अक्ष, त्र, ज्ञ हिके। उराँव भाषा ही उच्चारण नू ईकार ही प्रयोग। उराँव भाषा ही उच्चारण नू ईकार ध्वनि देना ह्रस्व ईकार, दीर्घीकार दुनू चिन्ह प्रयोग मनी। इया नू शब्द ही शुरू नू और बीच नू ह्रस्व ईकार चिन्ह ही प्रयोग मनी, महज शब्द ही अंतिम नू दीर्घीकार चिन्ह ही प्रयोग मनी। अन्नु हूँ दीर्घी ईकार ती शुरू मंजका शब्द चाही शब्द ही शुरू नू ईकार ही प्रयोग नना की लिखा पड़ारो। जेना कि बीड़ी, बगिया, लाही। ऊकार ही प्रयोग। उराँव भाषा नू उच्चारण मन्ना ऊकार ही ध्वनि, जेना ह्रस्व ऊकार, दीर्घ ऊकार चिन्ह ही प्रयोग नना पड़ारई। जेना कि बबू, पटुआ, उसगा हो। दीर्घ स्वर। उराँव भाषा नू उच्चारण नन्ना स्वर ध्वनि ही लंबा स्वर हूँ मनी, जेना कि जोड़ा, एड़ा, एरा, ओड़ा, हाहा, एन्नेम। हलंत ही प्रयोग। उराँव भाषा नू अधा नना की लिखना व्यंजन वर्णन अधम और अधा लिखना मा मिलरना हलंत चाआ की लिखा पड़ारओ। महज शब्द ही बीच नू अधा उच्चारण नू हलंत अनिवार्य प्रयोग ननोत। जेना कि अड्डो, तिंगली, डेग। उराँव भाषा नू ठेठ उच्चारण शब्द ही अंतिम नू अधाम उच्चारण मनो अन्नु हूँ हलंत ही प्रयोग ननोत की लिखओत। जेना कि माक, पल, खन, मोह, किस, एन्नेम। एहनेम क्रियापद और क्रिया रूपावली, नामयोगी, सर्वनाम, इबड़ा गुट्ठी नू उच्चारण मनी होले हलंत ही प्रयोग नना की लिखा पड़ारो। जेनेम नन्नुम, बरनुम, असनुम, हूस, नीन, एन, एन्नेम। व्यंजन वर्ण नू संयुक्त अक्षर और जुड़री की अक्षर हूँ बरई। उराँव भाषा नू दुई और दुई ठो ती बग्गे व्यंजन वर्ण संगेम उच्चारण मनी की संयुक्त अक्षर मनी आद संगे संगेम मा लिखरी अगु ख़ोख़ा लिखआ की लिखआ पड़ारओ। जेहनेम गड्डी, कुड्डी, कुड्डा, मुड्डा, टट्ठी, एन्नेम। र ही प्रयोग। उराँव भाषा लिखना नू र ही अधा उच्चारण सरलता नना की ई अनुसार नमा गे लिखआ पड़ारओ। जेनेम अरखी, अरगका, नेर। चंद्रबिंदु और शिरोबिंदु ही प्रयोग। उराँव भाषा नू नाके स्वर उच्चारण मन्ना शब्द गुट्ठी जेना अकार, आकार, उकार, चंद्रबिंदु, र, ईकार, एकार, ओकार, एकार, औकार नू शिरोबिंदु ही प्रयोग नना पड़ारओ। तंग्हा, तंग्है, तंगड़ी, डंगरा। इबड़ा गुट्ठी नू त, ड संगेम नासिक शब्द गुट्ठी नू चाही शिरोबिंदु ही प्रयोग मात्रे ननोत। जेना कि पोयाँ, पोंद, ओन्दका, हौला, पइयाँ एन्नेम। आगंतुक शब्द गुट्ठी नमा गे एन्ने लिखआ पड़ारओ। उराँव भाषा नू दोसरा भाषा ती बरचका शब्द गुट्ठी अदिन उराँव भाषा नू उच्चारण नना की वर्णमाला ही आधार नू लिखआ पड़ारओ। महज विश्वव्यापी सत्यता, ऐतिहासिक नाम, सरकारी कार्यालय, व्यक्ति विशेष ही नामेन जहना के तेहनेम लिखआ पड़ारओ। जेना कि गणेश, कृष्ण, कंप्यूटर, समावेश, शब्दकोश, सरस्वती, लड़ाइन, सतलड़ाइन, कार्यक्रम। नाम वा सर्वनाम शब्द संगे बरना विभक्ति गुट्ठी। उराँव भाषा नू विभक्ति गुट्ठिन नामे और सर्वनाम अलग लिखआ पड़ारओ। बग्गेम अर्थ बरना शब्द गुट्ठिन जोड़आ की लिखआ पड़ारओ। जेनेम एड़पा गुट्ठी, घर हरू, एड़पा ही, घर को, एड़पा नू, घर मा, एड़पा ती, घरबाट, एड़पा उस्ते, घरदेखि, आलर भितरी, मानिस भित्र। क्रिया रूपावली। उराँव भाषा नू क्रियामूल शब्द गुट्ठिन विभिन्न प्रकार ती रूपावली संगे जोड़आ की स्वाभाविकता ही आधार नू अलग अलग मनी। जेना नना, गर्नु, नन्ताना, गराउनु, नन्दस, गर्छ, नन्तेम रअदस, गर्दैछ, नन्तेम राचस, गर्दैथियो, नंजका रअदस, गरेको छ, नना लगियस, गरिरहेको थियो, नंजस, गर्थ्यो। निपात शब्दहरू। उराँव भाषा नू प्रयोग मन्ना निपात शब्द गुट्ठी अन्य शब्द गुट्ठी संगे मा जुड़री की अलगेम लिखआ पड़ारओ। जेना एसन केरकय तो, कहाँ गयो त, एन्नेम नंजका ती बेस मनो, यसो गरे पो राम्रो हुन्छ। ई नलख नना हो, यो काम गर है। आस चेरो बरचस होतए, ऊ हिजो आयो अरे। संयुक्त नाम शब्द गुट्ठी। उराँव भाषा नू दुई ठो नाम शब्द गुट्ठी मिलरा की संयुक्त शब्द कमरकी रई। संयुक्त नाम शब्द दुई ठो अन्यम अलग नाम शब्द ती जोड़री की बरई। ई अलग नाम शब्द अपने अपने अर्थ रई। अन्नु हूँ जुड़री होले अदी अर्थ अलगेम मनी। एन्नेम कमरका संयुक्त नाम शब्द ई अनुसार लिखआ पड़ारओ। जेनेम कुको कुकेर, केटा केटी, अड्डा अड्डा नू, ठाउँ ठाउँ मा, डहरे डहरे नू, बाटो बाटो मा, अड़पा पली नू, घर घर मा, पद्दा पद्दा ती, गाँव गाँव बाट। सहायक क्रिया गुट्ठी। उराँव भाषा नू दुई ठो क्रिया गुट्ठी संगे संगेम बरआ सकई। अइया नू पहिले बरचका क्रिया पद ही मुख्य अर्थ चिई और दूसरा क्रिया पद ही सहायक अर्थ चिई। अदी ही वास्तविक अर्थ चिअना ख़ोख़लका क्रियापद चिई। एन्ने बरना सहायक क्रियान अलगेम लिखआ पड़ारई, जेहनेम नना पड़ारओ, गर्नुपर्छ, नना चाहदन, गर्न चाहन्छु, नना गे जिया लग्गी, गर्न मन छ, नना ओंगोन, गर्न सक्छु। विराम चिन्ह ही प्रयोग। उराँव भाषा नू ई अनुसार विराम चिन्ह ही प्रयोग मनी, जेना पूर्ण विराम, प्रश्नवाचक चिन्ह, विस्मयादि बोधक चिन्ह, अल्प विराम, अर्ध विराम, विसर्ग चिन्ह। प्रत्यक्ष और अप्रत्यक्ष कथन। उराँव भाषा नू प्रत्यक्ष कथन और अप्रत्यक्ष कथन वा भनाई गुट्ठिन विराम चिन्ह प्रयोग नना की लिखआ पड़ारई। प्रत्यक्ष कथनन उद्धरण चिन्ह भितरी समटा की लिखआ पड़ारई। और अप्रत्यक्ष कत्थनन चाही उद्धरण चिन्ह प्रयोग नना की लिखआ मा पड़ारई। कुँड़ुख़ अर्थात उराँव भाषा ही लेखन शैली ही पुथी जे निर्माण मंजकी रई, ई पुथी ही ओथरना ही मूली उद्देश्य नम्हा कुँड़ुख़ भाषा खास रूप नू नेपाल नू टूड़ना बचना नलख, लेखना नलख बा मंजका मल्ला। इदिन एकरूपता ओन्दरआ गे, जमा आलर इदिन अगु बढ़ाबआ गे, इदिन प्रवर्धन नना गे, ई पुथी ही ओथरका हिके। अन्ने तो देश विदेश नू कुँड़ुख़ भाषा ही पुथी गुट्ठी खरा बग्गे रई। अदी संगे ही मेल जोल ई पुथी हूँ रई। कुँड़ुख़ लिटरेचर सोसाइटी ऑफ इंडिया और नेपाल उराँव आदिवासी जनजाति प्रतिष्ठान, मातृभाषा केन्द्र, हिमाल आदिवासी समाज, ई जमा वर्ण निर्धारण एकरूपता ओन्दरना नलख नू प्रतिष्ठान लक्की रई। इया वर्ण निर्धारण, लेखना और समाज नू उमरी कत्थन तंगआ भाषा नू टूड़आ बचआ गे ई वर्ण निर्धारण जमा नमा कुँड़ुख़र अगु बढ़ाबअना अकय बग्गे चाड़ रई और संस्था ती हमरा कुँड़ुख़ बंधुरिन अनुरोध नन्तारी कि ई वर्ण निर्धारणन देश विदेश नू अगु बढ़ाबआ चा और ई वर्ण निर्धारण प्रति नेकआ गेम जिज्ञासा अख़ना रई होले प्रतिष्ठान ता अध्यक्षसिन और प्रतिष्ठान ता कोषाध्यक्ष संपतलाल उराँव जीसिन एवं प्रतिष्ठान ता सचिव रामलाल उराँव जीसिन संपर्क नना गे ओंगता रई और ई भाषान परदा गे सहयोग नना गे अनुरोध नन्तारी।